नमस्कार, कारवार न्यूजात तुमचे स्वागत करता। राष्ट्रीय पर्यटन दिवस जावन आशिल्ले मंगळवाराक जिल्ह्याच्या प्रवासी उद्यमाक नवीन ओळख मेळ्ळी। उत्तर कन्नड जिल्हा प्रवासोद्यमा खातीर तयार केल्लो नवीन लोगो सोडलो आणि नवीन वेबसाईट उद्घाटन केले। जिल्हाधिकारी कचेरीत जाल्ल्या कार्यक्रमात जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन आणि जिल्हा पंचायत सीईओ प्रियांका एम हेमी प्रवासोद्यम वेबसाईट उद्घाटन केले। खूब इतले वैविध्यतेचे स्थळ आणि खूब इतले संस्कृतीन भरिल्लो उत्तर कन्नड जिल्हो देश विदेशी प्रवासीक आपल्याकात आकर्षित करता। समुद्र किनारपट्टीत ओम बीच, टागोर बीच, तिळमाती सारखे समुद्र किनारो, गोकर्ण, मुर्डेश्वर, शिर्शी मारिकांबा देवस्थानासारखे धार्मिक स्थळ, तिबेटियन कॉलनी सारखे संस्कृती स्थळ, गवळी, कुणबी, गोंड समाज असे एकापेक्षा एक अलग अलग समुदाय आशिल्लो जिल्हो विविधतेत एकता दाखयता। अशी विविधता एक कडेकन जिल्ह्यात प्रवासीक आकर्षित करचे स्वप्न जिल्हाधिकारी मुल्लई मुगिलन हेमगेले। दांडेली जोयडाचे रान पळोवंक येवचे प्रवासीक कारवार कुमटा प्रवासी स्थळाक बी भेट दिवसारखे करूंक जाय। प्रवासी लोकांक जिल्ह्याचे संपूर्ण माहिती आपल्या मोबायलात वेबसाईट मार्फत मेळूंक जाय। जिल्ह्याचे लोकाली आहार पद्धत, सांप्रदायिक असे हे सगळे जगाक दाखोवंक जाय म्हणून हो वेबसाईट तयार केला। हो वेबसाईट पर्यटन विभागाच्या ताब्याक उरल्यार बी वेबसाईट तयार करूंक जिल्ह्याच्या 3 युवकाले परिश्रम आसा। ओमकार पै हेमी वेबसाईटात वाईल्ड लायफा बद्दल माहिती दिलात आणि सात्विक भट हेमी वेबसाईट डिझाईन केला। गोपी जोली हेमी उत्तम फोटो दिलात। ಲೋಗೋವನ್ನು ನಾವು ಉತ್ತರ ಕನ್ನಡ ಜಿಲ್ಲೆಯ ಪ್ರವಾಸೋದ್ಯಮ ಇಲಾಖೆ ಇವತ್ತು ಹೊರತರ್ತಾ ಇದೆ। ಕುಂಟಾದವರು ಜ್ಞಾನದ ಒಂದು ಹಿನ್ನಡೆಯಲ್ಲಿ ಲೋಗೋವನ್ನ ಅವರು ಮಾಡಿದ್ದಾರೆ। ಅದನ್ನ ಇವತ್ತು ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು, ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾ ಮುಖ್ಯ ಕಾರ್ಯನಿರ್ವಾಹಕ ಸರ್ಪ ಇರಬಹುದು, ಅನೇಕ ಇತರ ಸರಿಸರ್ಪಗಳಿರಬಹುದು। नरसिंहा मार्केट कारवारात आशिल्ले आध्यात्मिक, धार्मिक, पूजा सामग्रीचे आणि सांप्रदायिक शैलीत घरात तयार केल्ले शुद्ध आणि रुचिकर खाण्याचे दुकान। आमचे कडेन सगळे नमुन्याचे पूजा, होम, हवन, लग्न, मुंज, गृहप्रवेश असे सगळे शुभ कार्याक जाय आशिल्ले सामग्री मेळटात। केळी पानां, केळी झाड, केळी गडाय, आंब्या पानां तोरण, 5 जातीचे जोडगिरी फळां, बेलपत्री, तुळसी, बासिंग, लग्नाचो अलंकार केल्लो नाल, फुलाहार, अवळा माळ, पूजेचे कपडे, पूजेची आयदनां, मडकी, पूजा, होम आयदनां, शेणी, होमा काडी, नवग्रह काडी, शंख, रुद्राक्ष सगळे पूजा हवन सामग्री मेळटात। तसेच गायीचे दूध, शुद्ध तूप, मोदक, बेसन लाडू, बुंदी लाडू, करंजी, चकली, आपेमेडी लोणचे, मव, पातळ गोड, अलग अलग पापड, चटणी पावडर, होममेड मसाला पावडर, शुद्ध हळदी आणि मिरची पावडर, कडधान्य हे सगळे नरसिंह मार्केटात मेळटात। 87 वर्सांच्या ग्राहकालो विश्वास आशिल्ले तुमगेले नरसिंह मार्केट भारत देशात तुमकां खंय जाय आशिल्ले कडेन वस्तू घराघराक पावयता। तुमगेले गरजेचे वस्तू खातीर एक पटी भेट दिया नरसिंहा मार्केट, कॅनरा बँका सकल, रायकर मॅनर, कैकिणी रोड, कारवार। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्यात परत एक ना एक गॅस टँकर पलटी पडतीत रावता। मंगळवाराक बी एक गॅस टँकर लॉरी कुमटा तालुक्याच्या हनुमाव क्रॉस लागी राष्ट्रीय महामार्गाचेर चालकाले नियंत्रण चुकून पलटी झाली। गॅस टँकर लॉरी पलटी जाल्ल्यान गॅस टँकाच्यान गॅस लिकेज जाऊ लागलो। तेजेर कुमटा तालुक्यात भयेचो वातावरण निर्माण जालो। विषय कळटरे जाग्यार येयले अग्निशामक दळ आणि पोलीस आजूबाजूच्या घराघरा वचून लाईट पेटे नाकात किंवा उज पेटे नाकात म्हणून लोकांक समजून सांगले। नंतर सुमार 2 तास श्रम घेऊन एमसील उपयोग करून लिकेज बंद केले आणि टँकर लॉरी क्रेना मार्फत वयर काढले। कुमटा तालुक्यात महिन्यातल्यान एक पटी एक ना एक गॅस टँकर लॉरी पलटी जाते रावता। गेल्या 30 दिसां भितर आता दुसरेची गॅस टँकर लॉरी पलटी झाली। 2015 सालात कुमटा बर्गीत अशीच गॅस टँकर लॉरी पलटी जावन गॅस लीक जाल्लो। त्यांना अकस्मात उजू लागून आजूबाजूच्या घराचे 13 लोकांले मरण जाल्ले। रात्रीन गॅस टँकर लॉरी संचार करूक निषेध उरल्यार बी हो नियम उल्लंघन करून टँकर लॉरी संचार करचे बदल स्थानिक लोकांनी क्रोध व्यक्त केलो। मुंडगोड तालुक्याच्या कोडंबी गावात गरवा खुबळेची जात्रा मंगळवाराक झाली। उत्तर कन्नड जिल्ह्याच्या मुंडगोड तालुक्याच्या कोडंबी गावात दर वर्ष एक विशेष जात्रा जाता। या जात्रेक जिल्ह्याचे अलग अलग भागातल्या इतलेच धारवाड, हावेरी जिल्ह्याच्यान बी लोक येतात आणि गरवाक खुबळेच्या कार्यक्रमात भाग घेतात। मंगळवाराक जाल्ल्या जात्रेत हजारांचे लोकांनी भाग घेयले दिसून येयले। पण कोविड नियम पालन करनासतना गरवा खुबळेच्या कार्यात मग्न आशिल्ले। ना कोणी मास्क घायलो, ना कोणी सोशियल डिस्टन्स दवरिलो।
ह्याचे बद्दल काही लोकांनी असमाधान व्यक्त केले. म्हाका शुगर आशिल्ली, हाय शुगर आशिल्ली. म्हाका खूब डॉक्टर केला, हांव टॅबलेट बी खूब घेतले, ते कमी जालें ना म्हाका. मागीर कारवार कोंकणी न्यूजात हांव शुगर कंट्रोल जुसात ते चंद्रगिरी नेचर केअर ते हांव पळयलें औषध, ते हांव हाडून घेतले. म्हाका 15 दिसान फुल्ल लेवल येयले. आतां हांव बरें आसा. आतां तुमी कोणी बी घेवं शकतात. मंगळवाराक उत्तर कन्नड जिल्ह्यात 732 कोरोना पॉझिटिव्ह केसेस पत्ते लागले. त्यापैकी कारवारात 62, अंकोला 59, कुमटा 54, होन्नावर 56, भटकळ 52, शिर्शी 90, सिद्धापूर 104, यल्लापूर 77, मुंडगोड 3, हळियाळ 164 आणि जोयडात 11 पॉझिटिव्ह केसेस मिळली. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर 63,582 कोरोना पॉझिटिव्ह केसेस मिळिली. त्यापैकी 60,052 लोक ट्रीटमेंट घेऊन बरे झाले आणि 2,733 लोक अजूनही ट्रीटमेंट घेते आसात. आजपर्यंत उत्तर कन्नड जिल्ह्या भितर कोरोना पायान 797 लोक मरण पावलात. आयचे लक न्यूज मुखार न्यूजा खातीर पळयत रावा कारवार न्यूज कोंकणी. देव करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.